ᱱᱤᱭᱩᱡᱽ ᱪᱮᱱᱮᱞ ᱯᱟᱦᱴᱟ ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱡᱚᱦᱟᱨ᱾ ᱤᱧ ᱜᱮ ᱡᱚᱥᱱᱟ ᱠᱤᱥᱠᱩ᱾ ᱥᱚᱨᱟᱭᱵᱮᱞᱟ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱟᱜᱼᱥᱟᱨ ᱥᱟᱵ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱴᱨᱮᱱᱤᱝ ᱠᱮᱢᱯ ᱠᱚ ᱟᱹᱭᱩᱨ ᱠᱮᱫᱟ ᱮᱥᱮᱥᱵᱤ ᱯᱟᱦᱴᱟ ᱨᱮᱱ ᱠᱚ᱾ ᱵᱚᱰᱚ ᱨᱮᱱ ᱠᱩᱲᱤ ᱠᱚᱲᱟ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱫᱚᱠᱚ ᱮᱦᱚᱵ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱵᱚᱰᱚ ᱡᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱚᱲᱟ ᱠᱩᱲᱤ ᱠᱚ ᱤᱱᱰᱤᱭᱟᱱ ᱟᱨᱢᱤ ᱡᱳᱜᱽᱫᱟᱱ ᱜᱚᱲᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱜᱚᱥᱟᱭᱜᱟᱸᱣ ᱥᱟᱵ ᱰᱤᱵᱤᱡᱚᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱥᱚᱨᱟᱭᱵᱮᱞ ᱨᱮ ᱮᱥᱮᱥᱵᱤ ᱟᱜ ᱟᱠᱷᱲᱟ ᱛᱮ ᱯᱨᱤ ᱨᱤᱠᱨᱩᱴᱢᱮᱱᱴ ᱠᱮᱢᱯ ᱠᱚ ᱫᱚᱦᱚ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ 26 ᱡᱩᱞᱟᱭ ᱠᱷᱚᱱᱟᱜ 31 ᱡᱩᱞᱟᱭ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱩᱨᱩᱭ ᱫᱤᱱ ᱯᱨᱤ ᱨᱤᱠᱨᱩᱴᱢᱮᱱᱴ ᱠᱮᱢᱯ ᱛᱮᱦᱮᱧ ᱯᱷᱟᱭᱞᱟᱣ ᱛᱮ ᱳᱯᱮᱱᱤᱝ ᱦᱩᱭᱱᱟ᱾ ᱥᱚᱨᱟᱭᱵᱮᱞ ᱴᱚᱴᱷᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱢᱭᱩᱱᱤᱴᱤ ᱦᱚᱞ ᱨᱮᱭᱟᱜ ᱟᱠᱷᱲᱟ ᱨᱮ ᱢᱟᱨᱟᱝ ᱯᱮᱲᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱟᱯᱥᱩ ᱠᱚᱠᱲᱟᱡᱷᱟᱨ ᱡᱮᱞᱟ ᱠᱚᱢᱤᱴᱤ ᱨᱮᱱ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱠᱨᱤᱯᱮᱥ ᱰᱟᱭᱢᱟᱨᱤ, ᱟᱠᱷᱲᱟ ᱨᱮ ᱥᱟᱶᱛᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱮᱥᱮᱥᱵᱤ 31 ᱵᱤᱮᱱ ᱨᱮᱱ ᱠᱚᱢᱟᱱᱰᱟᱨ ᱮᱞ ᱮᱱ ᱥᱤᱝ᱾ ᱵᱚᱰᱚ ᱡᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱚᱲᱟ ᱠᱩᱲᱤ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱨᱢᱤ ᱨᱮ ᱡᱳᱜᱽᱫᱟᱱ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱟᱥᱚᱞ ᱫᱟᱢᱟᱱ ᱡᱚᱥ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚᱭ ᱞᱟᱹᱭ ᱥᱚᱫᱚᱨ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱟᱨᱢᱤ ᱨᱮ ᱡᱳᱜᱽᱫᱟᱱ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱡᱟᱹᱨᱩᱲᱟᱜ ᱦᱚᱲᱢᱚ ᱦᱟᱹᱴᱤᱧ ᱦᱩᱫᱤᱥ ᱥᱮᱫ ᱛᱮ ᱯᱷᱮᱨᱟᱣ ᱠᱮᱴᱮᱡ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱴᱨᱮᱱᱤᱝ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱠᱚᱢᱟᱱᱰᱟᱨ ᱫᱚᱭ ᱞᱟᱹᱭ ᱥᱟᱰᱮ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱟᱠᱷᱲᱟ ᱨᱮ ᱥᱮᱞᱮᱫ ᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱜᱚᱥᱟᱭᱜᱟᱸᱣ ᱥᱟᱵ ᱰᱤᱵᱤᱡᱚᱱ ᱯᱩᱞᱤᱥ ᱚᱯᱷᱤᱥᱟᱨ ᱥᱚᱣᱨᱚᱵᱷ ᱜᱩᱯᱛᱚ, ᱭᱩᱯᱤᱯᱤᱮᱞ ᱡᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱚᱨᱮᱱ ᱪᱮᱛᱟᱱ ᱵᱟᱹᱭᱥᱤ ᱨᱮᱱ ᱢᱩᱞ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱥᱳᱢᱱᱟᱛᱷ ᱱᱟᱨᱡᱟᱨᱤ ᱥᱟᱶ ᱴᱚᱴᱷᱟ ᱨᱮ ᱢᱤᱢᱤᱫ ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲ ᱦᱩᱫᱤᱥᱟᱱ ᱵᱩᱫᱽᱫᱷᱤᱡᱤᱵᱤ ᱠᱚ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ All officers, all local authority and most welcome and today and organize and 6 week and pre-recruitment training. Bang lana hadoi Central UPPL दोलोनि सर, आप लोग सिलेक्शन में कैसा क्वालिफाई होगा के बारे में आप लोग को 1 वीक डे बाय डे आपको बताएगा। आज से लेकर एंड 6 डे एंड ग्रुप को यहाँ में प्री रिक्रूटमेंट ट्रेनिंग करने के लिए हायर हेडक्वार्टर से आदेश मिला है, इसलिए गर्व से सर उठाकर कहता हूँ, मैं तो गर्व से सर उठाकर कहता हूँ, ये मेरे भारत देश महान हो। हमारा घर 31 बीएन, अभी एसएसबी गोसाईगांव तरफ से हम लोग ना बोडो यूथ ट्रेनिंग के लिए 1 वीक को ऑर्गेनाइज किया जा रहा है, क्योंकि बोडो लोग को यहाँ में आर्म पुलिस में भर्ती होना है तो क्या क्या क्वालिफिकेशन, क्या क्या गुण होना चाहिए बोल के इसके लिए हम लोग ना 1 वीक प्रोग्राम रखा सका है। सिर्फ 3 घंटा का हम लोग लेक्चर दिए। मान लीजिए हम लोग ने उसका हाइट कितना होना चाहिए, इसके बारे में भी बताएगा। या उधर एजुकेशन के बारे में भी बताएगा, उधर फिजिकल एजुकेशन भी बताएगा और फिजिकल टेस्ट भी बताएगा। उसके बाद बेनिफिट भी बताएगा, फिर उसके बाद पे एंड स्केल अलाउंस भी बताएगा। इसलिए इसको आपका पैरा का अंदर में या SSB या BSF, ITBP, CISF, और आसाम राइफल जो भी आना चाहता है, तो इसलिए पहले उसको हम लोग ने समझाएगा क्या क्या करना पड़ेगा। इसी बात को तुरंत यहाँ से पोस्ट भर्ती के लिए यहाँ में सेंट्रल गवर्नमेंट से बोला जाता है, उसको अटेंड करने से जल्दी से जल्दी या क्वालिफाई होने के लिए तो पहले से भी करके आ चुका है, इसलिए कोई टेंशन नहीं है। इसी बारे में हम लोग SSB ने भी एक ऑर्गेनाइज किया जाता है। केवल ऑर्गेनाइज हम हायर हेडक्वार्टर की तरफ से आदेश दिया है ट्रेनिंग प्रोग्राम को चलाने के लिए। हमारा यही यहाँ का रेंज में, 31 रेंज का रेंज में हम लोग ने यहाँ चल रहा है। कुछ लोग तो अलग से पता है, कुछ यहाँ बंगाईगांव साइड में चल रहा है। जो जो जाए हम लोग SSB के रहने वाला जगह में ऑर्गेनाइज करके सब जा रहा है। इसलिए हम लोग का बोरो कास्ट वाला को हम लोग ऑर्गेनाइज किया है, इसके बारे में। ᱜᱚᱥᱟᱭᱜᱟᱸᱣ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱥᱤᱵᱞᱟᱞ ᱴᱩᱰᱩᱣᱟᱜ ᱨᱤᱯᱳᱨᱴ, ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱱᱤᱭᱩᱡᱽ᱾